हम अरुण कुमार गौतम अपने सबके प्रणाम करी थी और आज एगो बहुत बढ़िया लोकगीत सुनावे जा रही है। गीत के बोल है सूरज बदरा में आ गए थी अब से जरिया से हमरा जायदा। सुबह सवेर हो गए है। नायिका अपन पति से आग्रह करी थे, विनती करी थे कि अब सब लोग जागलन है, काम धाम के समय हो गए है, तब हमरो बिस्तर से जायदा, सेजिया से जायदा आ काम धाम में लगे दा। तो अपने सब सुनथिन ई बहुत बढ़िया मगही के लोकगीत। बदरा में आ गेल थिने, सूरज बदरा में आ गेल थिने, अब से जरिया से हमरा जाए दो। सूरज बदरा में आ गेल थिने, अब से जरिया से हमरा जाए दो। उठते इंजोरिया हम तोरा गिरैली, हंसी हंसी खेली खेली रतिया दिखैली। अरे उठते इंजोरिया हम तोरा गिरैली, हंसी हंसी खेली खेली रतिया दिखैली। अब हमरे में लटया पूरा गेलथिन, अब हमरे में लटया अब से जरिया से हमरा जाए दो। सूरज बदरा में आ गेल थिन, अब से जरिया से हमरा जाए दो। तोहरा गंजिया में लगल सिंदूरवा, आगे मैनी काटले हमरो टिकुलिया। तोहरा गंजिया में लगल सिंदूरवा, आगे मैनी काटले हमरो टिकुलिया। अब दीदी सिकरिया बजा देलथिन, अब ननदो सिकरिया बजा देलथिन। अब से जरिया से हमरा जाए दो। सूरज बदरा में आ गेल थिन, अब से जरिया से हमरा जाए दो। भैया जी पैलवा के नदवा पर पानी देलगे, बाबूजी नदवा में गबत पानी डाल देलगे। अरे भैया जी पैलवा के नदवा पर पानी देलगे, अब बाबूजी नदवा में गबत पानी डाल देलगे। अब गोतनी ओ सरवा बहार देलगे, अब गोतनी ओ सरवा बहार देलथिन। अब से जरिया से हमरा जाए दो। सूरज बदरा में आ गेल थिन, अब से जरिया से हमरा जाए दो।
गनमा अभेली सबेर बजाए गनमा अरुणा पियाजी मोहर माना गनमा अभेली सबेर बजाए गनमा देवर गौतम जी गीत गुनगुना दिल देवर गौतम जी गीत गुनगुना दिल अब से जरिया से हमरा जाएद सूरज बदरा में आ गेल अब से जरिया से हमरा जाएद सूरज बदरा में आ गेल अब से जरिया से हमरा जाएद सूरज बदरा में आ गेल अब से जरिया से हमरा जाएद। जय मगही। अपने सबके हम प्रणाम करी थी। अपने सब हमारे गीत के वीडियो देखते हथिन, गीत सुनते हथिन तो लाइक करता थिन और कमेंट करके बताते कि गीत कैसन लगले से, और फिर अपना यार दोस्त में सखी सलेहर के बीच शेयर करता थी फेसबुक पर, व्हाट्सएप पर, और फिर हमारे चैनल के सब्सक्राइब करता थी।